जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना बिहारी लकड़स गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लागे ओरे नन्दन बिहारी लकड़स गही जीवनी के बारे नू। बिहारी लकड़स गही अद्दी पद्दा लोहरदगा जिला ता बेजवली पद्दा तली। अइय्यम ओन्टा महबा उइय्यू कुँड़ुख़ एड़पा नू आस गही कुन्दुर होना 1927 ईस्वी चान नू मंजकी रहचा। ईस्वी चान 1953 नू लुथरन स्कूल लोहरदगा ती मैट्रिक बिड़नन कट्टर राँची कोहाँ लुरकुड़िया नू बरचस। आस बिहार रेजिमेंटल सेंटर नू भर्ती मंजकस रहचस। ओन्द बच्छर ख़ोख़ा सैनिक स्कूल नू मास्टर चाजरस। मास्टर नलख ती रिटायरमेंट मंजका ख़ोख़ा ईस्वी चान 1963 नू मुखिया चाजरस। 1964 ईस्वी चान ता पंचायत समिति गही चुनाव नू लोहरदगा प्रखंड ता प्रमुख चाजरस। इदी ख़ोख़ा जिला परिषद राँची गही बेल अध्यक्ष चाजरस। इदी ख़ोख़ा ईस्वी चान 1967 अरा 1969 नू बिहार विधानसभा गही सदस्य चाजरस। दरा बिहार राज्य खादी ग्राम उद्योग अरा भवन निर्माण बोर्ड गही निदेशक मंडल गही सदस्य हूँ चाजरस। 1972 ईस्वी चान ता बिहार विधानसभा चुनाव नू हूँ विधानसभा गही सदस्य चाजरस। दरा केदार पांडेस गही मंत्रिमंडल नू राज्य वित्त मंत्री चाजरस। बिहारी लकड़स कुँड़ुख़ ख़ोंड़हन परदआ गे अजगु तिहा नंजस। तंगआ सबंग अरा चिहुट ती पद्दा पद्दा नू कुदहा बग्गे सन्नी लुरकुड़िया हूँ कुल्लियस। आस गही टूड़का कुँड़ुख़ बेंजा डंडी पुथी 1952 ईस्वी चान नू बीड़रा। ईस्वी चान 1966 नू आदिवासी और लड़का आंदोलन पुथी चिप्परा। इदी ख़ोख़ा 1998 ईस्वी चान नू आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो पुथी बीड़रा। हाड़ी कालर भारतीय संस्कृति और आदिवासी पुथी हूँ चिप्परा। कुँड़ुख़ भाखा पहटा नू नलख नंजका गुने लकड़ा साहेबसिन ईस्वी चान 2004 नू साहित्य अकादमी भारत सरकार तरले साहित्य अकादमी सम्मान राष्ट्रपतिस गही ख़ेक्खा ती ख़क्खरा। तो लगे नाम इन्ना ईरकत इसन बिहारी लकड़स गही जीवनी गही बारे नू। तो इदिन नीम होरमर दो तीन बार एरके ले होके, ताकि बिहारी लकड़स गही बारे नू बढ़िया से नाम अख़ोत कालोत। तो इन्दम बअर के एन एंग्है जे बात रई अदिन मुंजदन। होरमारिन दव उल्ला।